गुड मॉर्निंग सभी को। आज हम लोग करमस अरा धर्मस गही मेन्ता, ई टीप गही ई टीप गही क्वेश्चन आंसर एरोत, ठीक। ईद अपने से कमचका रई। तो जे बग्गे बंचा बग्गेन कमचकन। करमस एन्देर नलख नना लगियस, तो एन्देर नलख नना लगियस, तो आस मलंग लदा लियस, ठीक। धर्मस एन्देर नलख नना लगियस, तो आस ख़ल्ल उखड़ी नना लियस, आस ख़ल्ल उखड़ी नना लियस। करम परब एका चंदो नू मनी, तो भादो चंदो गही एकादशी उल्ला मनी। इदिन तो होरमर अख़दर। करम डेहुड़ा नोंदरआ की चाली नू गड़अर नला बेचा लगियर ने, तो धर्मस और तंग्है पद्दा ता आलर रहचर अबड़र नला बेचा लगियर। करम डेहुड़ा ने हिबड़े चिच्चा, तो करमस। एन्देर बाचस की हिबड़ियस की ओरोत करम एनिम हकदन, ईद ने करम हके। मतलब बअर की आस हिबड़िया चिच्चस। ठीक। नेखा कपड़े बगरा हरा केरा, तो करमस ही कपड़े दिम बगरा हरा, आस करम डेहुड़न हिबड़ियस होले। करमस करम मन्नन बेद्दा गे एका राजी केरस, तो नन्ना राजी गंगा तरा केरस। ठीक। करमस एन्द्रन मोख़ा बिद्दियस, तो असन अंड़सियस ख़ने आस कीड़ा सारचका, ख़ने आस डुम्बारी मोख़ा बिद्दियस। ख़ने डुम्बारी नू एन्द्रा रअस कि पिल्लू रई। तो आस अदिन हिबड़े चिच्चस। करमस दुधी नेके गुसन नेचस, तो ओन्टा महरास गुसन नेचस कि दुधी एंगा ओना गे चिआ। आ चिच्चस ख़ने दुधी ओना केरस ख़ने आद ख़ेस मंजा केरा। तो क्वेश्चन नू रई, दुधिन ओना बिद्दियस ख़ने एन्द्रा मंजा केरा। तो ख़ेस। करमस अरा धर्मस गही टीप गही टूड़ुस ने तली, तो ने तली, तो रेभ ए ग्रिगनाट। ठीक रई, रेभ ए ग्रिगनाट, एक मिनट। तो रेभ ए ग्रिगनाट, तो होरमर ही, हुरमी टीप ही टूड़ुस ही नामे याद नना गे रई, ठीक है। चेरो एन नन्ताचका रहचकन क्वेश्चन, चंदो अरा बीड़ी, ठीक। और इन्ना मंजा केरा करमस अरा धर्मस। तो आगे क्लास नू और एन्नेम मेन्ता छोटे छोटे कमअर की ओन्द्रोन। निमा गे एकन्ने लग्गिया, बढ़िया लग्गिया होले लाइक ननके चिके। धन्यवाद।